आई सुहाग रात जोहिया गाड़ी में बास होई तोहिया। नमस्कार प्रणाम, हम है अगर रोस्टर देखा तानी फनी नंबर 440। तो आज हम बात करे वाला बानी भोजपुरी गाना के ऊपर। तो ई वीडियो शुरू से अंत तक ले देखिए लो, काहे कि ई वीडियो में नु एकदम मस्ती मजाक पूरा भइल बा। आज के वीडियो एकदम मजेदार भइल बा। तो ई वीडियो बनावे के एके मकसद बा भाई लोग, आप के इंटरटेन कइल, ना कि केहू के दिल के ठेस पहुंचावल। तो बिना कोनो बकचोदी के शुरू कर आज के वीडियो। सारे कैमरामैन एकर वही तो रही नु गैया के चुमा लेतिया। ई चुमा लेवे के कौन जगह हरे, आगे लगाओ तो तनी। एक कैमरामैन ई भौजी का करे के चाहतिया रे? जान बने के एक कैमरामैन एगो काम कर, कर वहीं चुदो एकर वीडियो हटा दे, आना तो साला केरा गाड़ी में खून निकल जाई, आदमी मर जाई। मत बोलो सजन रे झूठ मत बोलो सजन। अरे कर वहीं चुदो ये पागल कर दे गाना गा के। ए भौजी सही सही बताओ, पहुंची तू खा के गाना गावेलू, ना साला सुर अच्छा रहला ना ताल अच्छा रहला, कैसन को म्यूजिक उठाई आ गा दी, कर वहीं चोदा ई पागल कर दी। तो रुको जरा सबर करो। हमर खतरा कतरो ठोकेला तो बोना लइका होकेला। अच्छा तार भातरा कतनो ठोकेला तबो ना लइका होखेला। तो ए बाबूजी रुक जा, 1 मिनट रुक जा तू, हम ते गलवा से पूछ के बतावत तानी। कौन वो गांडू? ए ते गलवा बाबा छिनरा बाबा ताने जा के कुछ कह ना। ऐसा न जा, मैं एक ही बार में 7 को लड़का पैदा करवा देता हूँ। ये बाबा ठरकी केंगा मरबे आकि 7 गो लड़का पैदा हुई, साला बुझाता नु आकि पिलवा पिलिया खा लड़ही आइला रही आ घींचा घींची करते रही सारे। ए कैमरामैन इस तरह के हटा वीडियो। अच्छा तू आम देखावा तारू आकि आगवा के दोनों पहले जनवा देखावा तारू, तारा बहिन के गाड़ी में हवाई चप्पल पेलो। शाबाश बेटा। बहिन चोदो सारा जानवर नशा गइल हसन और बचा रहल ये एगो सुअर, वहू के गर्लफ्रेंड बन गइल। कर बहिन चोदो अब साला कमरा दुनिया में हमनी के जाई सन, ई पागल करी हसन सरवाई। अरे सारे कैमरामैन ई काहे बार बार वीडियो लगा देता रे? देख ले तोरा कहे मिलल है चुमा। इहो बात सही कहता रे, एकरा मतलब कि साला हमनी के सुअरों से एकर पहुंचो गल गुर्जा बानी सन। पहली केरा के रे कर वहीं चोदई भौजी तो डोल के कर वहीं चोद पेलतिया। ए भौजी नो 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 तू ना मनबू का हो? अभी यार यही बात कैमरामैन ये करब वहीं चुदो ना मानी, ई ना मानी हमनी के पागल कइए के छोड़ी, एकरा से महिया बानू एकर वीडियो हटा दे। आज के वीडियो इतना रहे दे तबे एकर वहीं चुदो हम जिए, समझ रहा। हाँ तो भाई लोग आज के वीडियो इतने रहल ह, उम्मीद करतानी नु आगे वीडियो अच्छा लागल होई। अगर वीडियो अच्छा लागल होई नु तो चैनल के सब्सक्राइब कर लिहलो आ लाइक कमेंट कर दिहलो। तो मिलतानी अगला वीडियो में, आज खातिर बाय।